और बिहार में शराब पर जो पाबंदी लगल है ओकरा से मुक्ति के कोई दूर दूर तक संभावना न दिख रहले है। सीधे विजय कुमार चौधरी जे बिहार सरकार के मंत्री हथिन साफ कहलथिन कि जो यह कोशिश कर रहे हैं कि शराब बंदी हट जाए, हटेगी, हट जैतै, ऐसन कोई उम्मीद न है, क्योंकि यह शराब बंदी कानून भी न है। शराब बंदी कानून के जे राज्य सरकार के कानून मद्य निषेध उत्पाद अधिनियम, तो ओकरा पर अभी पाबंदी या हटावे के कोई प्रावधान नहीं। दरअसल राजद की तरफ से कहल जा रहा है कि एकरा पर पुनर्विचार होने के चाहिए, या शराब बंदी से अगर मुक्ति मिलते तो राजद समर्थन दे सके है कानून के हटावे में। अब एकरा लेकर के होली के अवसर पर ऐसा लग रहा है शुरू में कि ई बार कुछ ढिलाई देवल जा सके है एकरा में, लेकिन राज्य सरकार सीधे कह रहे है कि नहीं, ऐसा कोई बात नहीं। तो अब इस तरह से जे उम्मीद हली कि ऐसा कोई बात हो सके है, तो अब लग रहा है कि राज्य सरकार, चूँकि नीतीश कुमार सरकार जो है गांधी जी के आदर्श में बड़ी विश्वास करे है। गांधी जी, महात्मा गांधी शराब के एकदम न पसंद कर हलथिन, और तो यहाँ तक कहलथिन अगर हमरा देश के एक दिन के लिए डिक्टेटर बना, तानाशाह बना देवल जाओ तो सबसे पहले जो काम करबे वो शराब सीधे हमेशा के लिए ख़त्म कर देवे। दरअसल गांधी जी नशा मुक्ति के लेकर के बड़ी काम भी केलथिन हल कि नशा से बड़ी जीवन तबाह हो जाए। आज़ादी के दौरान जे उनकर आंदोलन हलै 1915 से 1947 तक, आज़ादी तक, देश के आज़ादी तक, तो नीतीश कुमार मुख्यमंत्री के तौर पर गांधी जी से बड़ी प्रभावित हथिन। पटना में भी देखबू कि गांधी जी के नाम पर गांधी बापू सभागार, बापू टावर, कई ऐसा चीज़ गांधी जी के नाम पर बनैलथिन है। तो गांधी जी के आदर्श के नीतीश कुमार बड़ी माना हथिन। तो ओकरा में ई नीतीश कुमार के मुख्यमंत्री रहते ही उम्मीद करना कि शराब जे बंदी है, अब ठीक है कि बिहार में ऐसा कहल जा रहा है कि कानून बन जाएला पर भी, लग गेला पर भी शराब मिल रहे है, जहाँ तहाँ से मिल रहा है। जेकरा पिए के आदत है ओकरा वो मिल ही जा रहा है कुछ ज़्यादा पैसा दे करके। लेकिन एकरा मतलब ये नहीं कि शराब सीधे तौर पर मिल रहा है। अब एकरा में रिस्क भी है कि जे शराब पी रहे है, जे बेच रहे, वो दोनों के कहीं ना कहीं एक तरह से कहीं ना कहीं ओकरा पकड़ाए के डर रहा है या पकड़ाहू जा रहे है। हजारों हजार लोग आज की तारीख में जेल में बंद है, कानून कचहरी में जाए आवे जाए पर रहे है, पैसा खर्च हो पर रहे है। ओकर बाद कितना दिन जेल में रहे, परिवार जेल में रहे से बिलट जाए, बाल बच्चा के पढ़ाई प्रभावित हो रहा है। ठीक है कि कमाई मुनाफा से कमाई के एगो जरिया मिल जाए, लेकिन यह भी तो है ना कि जब परिवार बिलट जा रहे है, पति के, भाई के या बाप के जेल में जाए से, तो ये भी देखे के है। तो नीतीश कुमार के जो मंत्री विजय कुमार चौधरी जे हथिन साफ कह दिलथिन कि ऐसा कोई योजना न हो कि शराब मुक्ति के लेकर के शराब पर पाबंदी कोई हटावे के कोई योजना। आ नीतीश कुमार के मुख्यमंत्री रहते ये संभव न हो। नीतीश कुमार गांधी जी के बड़ी माना हथिन। राजद के कहे के मतलब तेजस्वी यादव के पार्टी के, लालू यादव के पार्टी के कहे के मतलब ये हलै, और जे एमएलसी हथिन और जे विधायक भी हथिन विधानसभा में, उनका कहे के मतलब ये है कि कानून की धज्जियाँ उड़ा करके कारोबार हो रहे है शराब बेचा बेची के। प्रशासन का कर रहे, का न कर रहे, प्रशासन चाहते हल तो एको बोतल न मिलते, लेकिन सीमावर्ती जितना भी बॉर्डर देश है, नेपाल से आ रहे है, झारखंड से आ रहे है, बंगाल से आ रहे है, उड़ीसा से आ रहे है, जहाँ कहीं जे सीमावर्ती जे एरिया है, जे सीमा लग रहे बिहार से, तो नेपाल के भी कहल जा रहा है कि नेपाल के सीमावर्ती में खूब आ जा रहे है। उसी तरह से झारखंड से भी खूब आ जा रहे है, उसी तरह से बंगाल के बारे में भी कहल जा रहा है। तो प्रशासन के चौक चाक चौबंद व्यवस्था रहते तो एकरा में उतना ढिलाई न होते हल, तो कहीं ना कहीं ई न होते हल। लेकिन कहीं अगर घुस जा रहले है राज्य में, ओकर बाद कुछ पकड़ धकड़ में कुछ पकड़ावा है, अधिकांश बच जा रहले है। ऐसनो देखल जा रहले कि रेलों में आ आ रहलो है, कभी कभी ऐसन रील दिख जाए। तो एकर मतलब है कि कानून के रहते भर में भी धड़ल्ले से बिक्री हो रहलै, जकरा जरूरत है ले ही रहले। तो नीतीश कुमार सरकार के अभी कोई इच्छा नहीं कि शराब बंदी से मुक्ति के लेकर के। तो होली ऐसे ही बीततो। और एकरा यह भी हो कि निश्चित तौर पर जे ले हथिन वो कहीं न कहीं से ले ही रहलथिन हैं, लेकिन पक्ष विपक्ष में सहमति न बन रहलो है कि एकरा उठावल जाओ। कानून जैसे हो वैसी रहतो, और जब बिक रहलो हो चोरी से वो बिकते ही रहतो, लेकिन कानून हटावे के तत्काल कोई नीतीश कुमार के उम्मीद न लग रहा है, कोई तैयारी भी न दिख रहा है। नमस्कार।